हाल ही में 2-4 दिन भइल बिहार सरकार एगो नोटिस जारी कइले बा जौना में अश्लीलता फुहारता गाना के ब्लेम लगइले बा। एकरा के लेके रो रखा नवजिया वैद क्या जाने मुझे दिल की बीमारी है, हो मुझे दिल की बीमारी। गीत दिया होता चैता भी गीत आई और मतलब लगातार प्रोजेक्ट अभी मैंने तमाम आकांक्षा म्यूजिक से टीएफ से गोल लगत नहीं भोजपुरिया न्यूज में स्वागत बा। देखिए अभी हमारा साथ में जुड़ गल बानी स्टेज स्टार धनंजय शर्मा जी। बहुत बहुत स्वागत बा भैया, कैसन बानी? सबसे पहले आपके चैनल के जे भी देखा था ओकरा के दिल से प्रणाम बा। ठीक बानी हम आज होली मिलन समारोह में पहुंचल बानी, का को बक्सर के डुमरी में पहुंचल बानी हम और बड़ा अच्छा लगा था और तमाम कलाकार के जमावड़ा भर रही जा और बहुत प्यार मिलल। भैया हाल ही में 2-4 दिन भइल बिहार सरकार एगो नोटिस जारी कइले बा जौना में अश्लीलता फुहारता गाना के ब्लेम लगइले बा। एकरा के लेके रोरा का कहूं? सही बात बा और ये चीज़ पर कार्रवाई होके तो और अच्छा बा। अच्छा, बिल्कुल एकरा से पूरा सहमत बानी कि गाना रुके के चाहिए? हाँ, हम बिल्कुल सहमत बानी। अगर मान लें कि भोजपुरी के अगर हमने के अच्छा जगह नहीं खींचे ले जा सकता, बुरी जगह नहीं खींचे ढकल सकता। एगो गाना राउर बाटे चाहम कि अगर रोरा सहमत हुकम तब दू लाइन कहे से कि लगातार रोरा कार्यक्रम में बानी नवजिया वैद क्या जाने जौना से रोरा अभी स्टेज पे भी कहनी है कि बहुत हमरा प्यार दुलार मिलेला आ यही से हमार पहचान मिले। चाहम कि हो भी जाए एक लाइन गाना के बारे में भी बताएं कि कब एकरा से उभरनी। अच्छा बिल्कुल। नवजिया वैद क्या जाने मुझे दिल की बीमारी है, हो मुझे दिल की बीमारी है, हो मुझे दिल की बीमारी है। कंटिन्यू डे नाइट कार्यक्रम आवाज़ भी लगा हुआ है तो मैं माफ़ी चाहता हूँ। बोलिए आगे कुछ पूछना है तो भैया चलिए ठीक बाटे, बहुत बहुत अच्छा लागल और बहुत बहुत धन्यवाद बा राउर। अब एजा से आगे कार्यक्रम बाटे होली के महीना चलत आटे, होली काल ना परसों बा हमनी के यहाँ। एकरा बाद का धमाका करतनी चैत, एकरा बाद चैत में लोकगीत दिया होता चैता भी गीत आई और मतलब लगातार प्रोजेक्ट अभी मैंने तमाम आकांक्षा म्यूजिक से टीएफ से वेब से सारा कंपनी से होते रहे। बहुत बहुत धन्यवाद भैया। बाकी वीडियो कैसा लगल अपन राय कमेंट बॉक्स में जरूर देम जा। जय हिंद, जय बिहार, जय भोजपुरी।